राम मंदिर बनावे के ऐतिहासिक फैसला के बाद अयोध्या में खुशी के माहौल बनल रहे, लेकिन एही बीच एगो चौंकावे वाला रिपोर्ट सामने आयल। इंडियन एक्सप्रेस के वरिष्ठ पत्रकार श्यामलाल यादव के जांच में पता चलल कि आम लोग जहां जश्न मनावत रहले, उहे कुछ बड़ लोग जमीन के सौदा में लागल रहले। यह वीडियो में जानी कि कैसे राजनेता, नौकरशाह आ ओह लोग के रिश्तेदार फेंके वाला दाम पर जमीन खरीद ले आ कैसे महर्षि रामायण विद्यापीठ ट्रस्ट दलित से सस्ता जमीन खरीद के मुनाफा कमा लेहल सी। देखी यह गंभीर मामला के पूरा सच्चाई आ समझी कि अयोध्या में जमीन खरीद के जांच काहे जरूरी बा। संगी जान ली कि पत्रकार श्यामलाल यादव के बेटी के ए जांच में कैसे गवा देले। राम मंदिर निर्माण के आड़ में प्रभावशाली लोग के खेल कैसे चलत रहे। यह वीडियो में अयोध्या में जमीन के खेल, प्रभावशाली लोग के चाला, जनता के दुख। अयोध्या में जब राम मंदिर बनावे के फैसला लिहल गईल तो पूरा देश में खुशी के माहौल बन गईल। लोग मिठाई बांटे लागल, सड़क पर जय श्री राम के नारा गूंजे लागल, हर जगह धार्मिक जोश लौकत रहे। लेकिन यह खुशी के माहौल में एगो चौंकावे वाला रिपोर्ट निकलल, जवना से एक खुशी पकरिया बादल आ गई। वरिष्ठ पत्रकार श्यामलाल यादव के गहरा जांच के आधार पर बनल ए रिपोर्ट में इंडियन एक्सप्रेस के खुलासा भइल बा कि जहां आम लोग जश्न मनावत रहले तो कुछ बड़ लोग जमीन के सौदा में लागल रहले। रिपोर्ट में दावा कईल गईल बा कि राम मंदिर निर्माण स्थल के आसपास के जमीन के बहुत नेता, नौकरशाह अवुरी उनुकर रिश्तेदार फेंकल दाम पर खरीद ले। इस सब तब भइल जब जमीन के सर्कल रेट, न्यूनतम बिक्री मूल्य में कवनो बढ़ोतरी ना भइल। ओह घरी जमीन के दाम बहुते कम रहे आ एह मौका के फायदा उठा के प्रभावशाली लोग भारी मात्रा में जमीन खरीद लेहल। रिपोर्ट में इहो कहल गईल बा कि महर्षि रामायण विद्यापीठ ट्रस्ट नाम के एगो संस्था दलित से कम दाम पर जमीन खरीद के ओकरा बाद अधिका दाम पर अपना रिश्तेदारन के बेच दिहल सी। एकरा चलते ट्रस्ट के भूमिका पर भी सवाल उठता। ई देख के बहुत दुख होला कि जवना समय देश राम मंदिर के निर्माण खातिर एकजुट होत रहे, ओही समय कुछ लोग यह पवित्र काम के फायदा उठावे में व्यस्त रहे। सबसे बड़ विडंबना ई बा कि जब मीडिया राम मंदिर बनावे के तैयारी पर ध्यान देत रहे तो एक गंभीर आरोप के अनदेखी कर दिहल गईल। रिपोर्ट में मांग कईल गईल बा कि जमीन खरीद के सच्चाई जाने खातिर अलग राजनीतिक आंदोलन के जरूरत बा। एकरा अलावे राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र ट्रस्ट के वित्तीय लेनदेन में पारदर्शिता ले आवे पर भी जोर दिहल गईल बा। यह जांच के दौरान पत्रकार श्यामलाल यादव के बेटी के खोवे के पड़ल। यह घटना से अउरी सवाल उठल बा कि जमीन खरीदे के यह कहानी के पीछे का रहस्य बा। का सचमुच अयोध्या में जमीन खरीद के सच्चाई जाने खातिर एगो अवुरी तीर्थ यात्रा के जरूरत बा। रिपोर्ट में बहुत गंभीर सवाल उठल बा। जमीन के दाम में धांधली के आरोप के गहराई से जांच होखे के चाहिए। अगर ये आरोप सही साबित हो गए तो ये भ्रष्टाचार के गंभीर मामला होगी। यह जांच होखे के चाहिए कि असल में जमीन सर्कल रेट से कम में खरीदल गयल रहे कि ना। यह रिपोर्ट में ध्यान देवे वाला बात इबा की पत्रकार श्यामलाल यादव के अपना बेटी के मौत के सामना करे के पड़ल। यह घटना से अउरी सवाल उठत बा कि जमीन खरीदे के यह कहानी का पीछे कवन सच्चाई छिपल बा। यह पूरा मामला में सबसे ज्यादा नुकसान आम जनता के भइल बा। राम मंदिर के निर्माण से खुश रहे वाला लोग के ई जान के दुख होई कि कुछ लोग यह पावन मौका के फायदा उठवले। संघी पत्रकार श्यामलाल यादव के बेटी के निधन भी एगो निजी त्रासदी बा। अयोध्या में जमीन खरीद के मामला के स्वतंत्र अवुरी निष्पक्ष जांच होखे के चाहिए, तब जाके सच्चाई सामने आई। अवुरी जरूरी बाकी ये मामला में पूरा पारदर्शिता ले आवल जाए ताकि लोग के भरोसा बनल रहे। @वॉचर के देखत रहीं और हमनी से जुड़ल रहीं। देश समाज के सच्चाई जाने खातिर लाइक आ सब्सक्राइब करी।